धरणी बाबान केलो, अरे, ये जगे माई अमर कोई छे रे। हजारो वर्ष आयुष्य तरी देव दियो। इंद्रदेवेन एके, ब्रह्मदेवेन एके जन्म, इंद्रदेवेन 14 वणा म्हणून 14 वणा जन्म लेणो लागत। वो ब्रह्मदेवेन सुद्धा मरण छ। तो म तो कला भाई एक पामर मानव छू। मारो अमर जीवन केना सकलो, मारो ई देह आपणे मेरे नाम ससेना देता, तो मारो देह आपणे मेरे जाय सारू, आपण मारो टाइम कना होता। हा, मारो कार्य आता संपलो होता। कसं मी आपला रे करणार, तो हृदय जाणो किंवा एका विधी मन जाणू छो, तारे सवाई कारभार कोई समाज बट्टा मन दिखारो कोनी। करतानी तू चितो समाज ये कारभार ना, मन जाय छो जना धरणी बाबा। हा, आखी माहिती आसू चालू लाग, आगेरो भविष्य काई मन कळेल बापू। आम्ही अज्ञ पामर, प्रभू तुमचा गंतर, काय काम करणार दोन जणा, ही अरुणातेन, रडके वारू भालगणे, सांगा कोण साधने शक्यपणा। हा, दादा सूर्यालो रस्ते ना हातात लागला, कारभार म्हणजे काय समाज आहे? सेवादास या बोलत, देवाचा अरे जुना काय सतत अवताराचे, आम्हाला किती कोणी होतं, मला जाणो छ बापू धर्मी, हा अवतार कार्य संपव बाबा, म्हणून हे येतील विधी लिखिताचे बोले, लवकर विधाने झाले निज स्थाना, आणि माई योजना आबा ठरायतो, विधीरो विधान छ, लिखाण छ, मन जदी जाणो छ, करतानी यावर मन आज हात धोणो लागत। ते जो आम्हाला धर्मी साथ, संकटकाळी कोण नाथ, कोण साधेल भक्त हित भविष्यात। वा, वा। जना धर्मी बाबा केलो छ, आपण गलो भविष्य माई, संकट काळे माई, कोण समाळे हमेना। मारुती सेवादासाचे वचन, धर्मी साथ बोले वचन, अवधानी श्रोतेवान सावचित जना सेवादासे वचन, हा, स्मरण सेवादासाचे वचन, सेवा बाहेर कोई सांगत आणि धर्मी बाबा काही केलो होतं, तू सांगलो कसं? चारी खुटेला टाळ आय। मायला बेटा भारी। मायला बेटा भारी। धर्मी बाबाला वचन, वचन केलो छ, चार खुटे माई टाळ आय। मायेर बेटा भारी दाम, अरे दामले म्हणजे पिसाले भैया अन्न कोनी मळिय। दुधाला सगट कोनी खाय मळिय। अतरा वचन बापू केलो छ। आणि ये वचने माई, हा, ये वचन आपले छे घडगे, आपले छे घडगे, ये काही शिल्लक छे नाही। हा। अरे, अत्यार 13 चढाव किया। हा। अन्न अन्न करी तो अन्न कोनी मळे, ये दुष्काळ वेळ चलो। हा। ये भायार बहुत से घडगे। हा। हाती दाम घेऊन भक्त मूर्तीला विकार। विकार, विकार, फुटाणे मिळणे कठीण होईल तेव्हा। संसारेम परिये तो अन्न कोनी मळा, खुटाळा दाणा सुद्धा कोनी मळा, हा। ये भूल बापू से घडून चले गे। वा, वा। मोल देऊनी कठीण, विणले होईल जीवन, कैसे जगावे जीवन तुम्हाविना। ई वचन खूप हो। हा। धर्मी बाबा बायान अंगेर ई कार्य कलागो, असो कठीण वेळा आयो। हा। वो वेळा हमारो ठाई कुण दिये कलागो, हमेन कुण लारिये कलागो। हा। मोल आपणेन कलागो, पाणी पीवू लागिये तो पाणी कोनी मळा। खरोखर आज 1 लिटर पाणी 20 रुपया खपवता, हा। ये साक्षात बापू बोलता। वा। गाईगुर असे हा, की विद्राणे असेल, पटापट टाकीला निज देहा। गौ धणे चारो कोनी मळा, कोई गौ धणे पर काही निगा कोनी रखाड। गावडी खटावे न लेचे लो। हा। हा। सद्भक्त तुझे थोर, करतील देशांतर, भडकून जातील चौफेर तुझी पाठी। तर सद्भक्त, हा। ते एक एक भडक जाया। नाम लेवाळ कोई कोनी मळा। हा। वतनेन घणे दन वेगे, हे मेरे बाप।